अवइया विधानसभा चुनाव ल देखत बस्तर के हर जिला म नक्सल विरोधी अभियान चलाए जात हे। इही कड़ी म काली घलो दंतेवाड़ा जिला पुलिस डहार ले केंद्रीय सुरक्षा बल के जवान मन ल संग लेकर के नक्सल विरोधी अभियान चलाए गिस। ए बेरा म पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन ल अइसे सूचना मिले रिहिस हे कि दंतेवाड़ा के जिला के अंदरूनी जंगली इलाका म गोकुंडा, सिमेल, गट्टापारा, दरभा डिवीजन के केरलापाल इलाका म करीब 100 से ज्यादा नक्सली मन के कैंप लगाए के संभावना हे। ये जानकारी मिलते ही पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन डीआरजी, एसएएफ, एसटीएफ के जवान मन के संग म जंगल के भीतर जाके तलाशी अभियान शुरू करिन। फिर जइसने नक्सली मन ल पता चलिस कि पुलिस या सुरक्षा बल के जवान मन अंदर आवत हें, ओमन मन अपन बचाव बर गोलीबारी शुरू कर दिन। एखर बाद जंगल के फायदा उठा के नक्सली मन उहां ले भाग खड़े होइन। हालांकि अंदर म जाके पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन कैंप ल नष्ट करके वहां से भारी मात्रा में विस्फोटक, मल्टीमीटर, बैटरी चार्जर, बिजली के वायर, पेट्ठू, पॉलीथीन, जरकिन, दवाई अउ नक्सली साहित्य के संगे संग अलग-अलग तरह के सामान ल बरामद करिन हे। एमा कुछ सोलर प्लेट घलो मिले हे, जेखर से ओमन मन बिजली के उपयोग करत रहिन हे। पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन के कहना हे कि अवइया चुनाव ल देखत पूरा दंतेवाड़ा के जंगल अउ अंदरूनी इलाका म नक्सल विरोधी अभियान आगू भी जारी रही। IG sir, DIG sir, SP sir के मार्गदर्शन में चलाया जा रहा है नक्सल उन्मूलन अभियान के तहत दिनांक 21 तारीख को सूचना प्राप्त हुई कि जिला सुकमा दंतेवाड़ा के सरहदी क्षेत्र गोगुंडा, सीमेल, गट्टापारा के पहाड़ी जंगल में दरभा डिवीजन के केरलापाल एरिया कमेटी के मेंबर्स, जिसमें एफजेसी चैतू, बारसेलेवा, जगदीश, जयलाल के साथ साथ लगभग 25-30 नक्सली उपस्थित हैं। इसी सूचना के आधार पर डीआरजी सुकमा, डीआरजी दंतेवाड़ा, 201 वाहिनी कोबरा एवं एसटीएफ का संयुक्त बलों का एक विशेष नक्सल विरोधी अभियान संचालित किया गया। इसी अभियान के दौरान दंतेवाड़ा डीआरजी की पार्टी सर्च करते हुए सीमेल के पहाड़ी के पास पहुंचे थे, तभी उन्हें नक्सलियों का टेंट दिखा, जिसे जवानों द्वारा घेराबंदी किया जा रहा था। इसी दौरान नक्सलियों द्वारा अचानक से जवानों के ऊपर फायरिंग किया गया। जवाबी कार्रवाई में भी डीआरजी के जवानों ने फायरिंग किया, जिससे नक्सली खुद को कमजोर पड़ता देख वहां से भाग निकले। इसी अभियान के तहत डीआरजी की टीम सीमेल के दक्षिण में गट्टापाल परिया के पहाड़ी जंगल को सर्च करते हुए आगे बढ़ रहे थे कि तभी उन्हें नक्सलियों का ट्रेनिंग कैंप मिला, जो लगभग 2 एकड़ क्षेत्र में फैला हुआ था, जिसमें 80 से 100 नक्सलियों के रुकने की व्यवस्था थी, जिसे मौके पर जवानों द्वारा ध्वस्त किया गया और मौके एवं आसपास स्थल में सर्च करने के दौरान भारी मात्रा में राशन सामग्री, 16 नग AK-47 राउंड, नक्सली वर्दी, printer, printer ink, multimeter, battery, charger, electric wire, पिट्ठू, बर्तन, पॉलीथीन एवं बड़े-बड़े जर्किन एवं बहुत प्रकार की दवाइयाँ, नक्सल साहित्य और भारी मात्रा में दैनिक उपयोगी के सामान भी वहाँ पर बरामद किए गए। मौके पर सोलर प्लेट्स भी मिले और बहुत सारे राशन के सामग्री भी मौके पर बरामद हुए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।